हाँ। एंग्है नामे हिके स्वाति उराँव। एंग्है पद्दा गही नामे हिके बगलू चापी। हाँ। एंग्है जिला रई लोहरदगा। हाँ। और एंग्है क्लास रई 4। हाँ। नू बचतेन। एन सरहुल बेचा बरचकी रएन। हाँ। ए जोंख़ा रओ नीम बरा इतरा। उर्मी नू खोखा खोखा मंदर। ए बरा। ए मनीष बरा, नीन बरा इसन। बरा कुने रआ इसन मनीष। तेंगा नीन बेंद्रा बेंद्राम। एन्दरा तेंगोन सर? एन्दरा बेंद्राम तेंगा दव दव कत्था। हाँ सर, इन्ना सरहुल गे अत्ती की उल्ला की तो सरहुल एरा बरचका रअदन। पद्दा तेंगा। पद्दा गुट्ठी तेंगा। एंग्है पद्दा किसिरम, जिला लोहरदगा। अच्छा। एंग्है नामे मनीष रई। अख़दम होते। हाँ, अख़नर, अख़नर होरमर। नीम? निम्है गुसन एन्दरा बेंद्राम? पुष्पा नामे रई। ए तो ईस की पुष्पा। बोंगा केरा बा। हाँ, बोंगा केरा। गुचा मंजा केरा इन्ना ता। हाँ। एंग्है नामे अमन उराँव। हाँ। पद्दा कटांग। हाँ। सही नो? एंग्है नामे के पद्दा। जिला लातेहार। हाँ, जिला लातेहार ता हिकदस। अमन उराँव। एंग्है नामे पद्दा उराँव। नीन तेंगा, नीन तेंगा। हाँ, जरा ओन्टा खीरी तेंगा लगदन। हाँ, तेंगा। ओन्टे पद्दा रहचा। हाँ। पद्दा गही नामे पद्दा रहचा। आ पद्दा नू मला। हाँ। ओन्टे पच्चरा पचगी रआ। हाँ। आर गही मला दुगो नेर बरंग ख़द्द रहचा, ख़द्दर। हाँ। ओन्टे गे नामे रहचा जुभी, और ओन्टा गे चुंदा। हाँ। त मला चुंदा, आर गही एड़पा नू ओना मोखा गे घटरा लगिया। तो आर दुयो जन परदियर, और छोटे भैयस मुरुख हांडी नहीं, अरखी झरा ओना लगियस। और कोहाँ भैयस अयंग बंग गही नलखन गुट्ठी नना लगियस। हाँ, तो नुला आर दुयो जनर गही बेंजा मंजा केरा मा। हाँ। बेंजा मंजा तो आयो बाबा आर गही नती कर एरर की केचकर केरर। टपकरर केरकर चा? हाँ, टपकरर केरकर। हाँ, चाल गही पार चल केरकर। हाँ। ओकर बाद अन्नु आस गही होस मल बरचा, हाँ। तनी भैयस गही। हाँ। हने दुयो जन जुदा मंजकर केरकर। हाँ। जुदा मंजर केरर। मुदा? और दुयो जन मुरुख लड़ाई नना लगियर। हाँ। थापा थुपी मुरुख, फाइटा फाइटी। फाइटा फाइटी गुट्ठी। हाँ। झरा गुट्ठी ओनर की, हाँ। फुल्ली गुट्ठी, लेड़ा गुट्ठी। हाँ। और ओन उल्ला रंजी कीड़ा मंजा केरा। हाँ। तो आर अपन ममा गुइया केरकर रहचकर खेत उंदरा। अति बिहिन नना गे। हाँ। खेत मारा चार आर गुइया तो ओन्द्रा केरकर रहचकर। तो आर केरकर तो आर मामूगर एरकर और बड़ी खुश मंजर। हाँ। बरा मामू, बरा, बरा, एन्ने बअर की। हाँ। पाही उचकर ओन उल्ला, हाँ। ओन चंदो। हाँ। फिर अगले उल्ला ढेरे बग्गे खेत से ओतरचर चिच्चर, और भार कमअर की ओन्द्रा लगियर एड़पा। हाँ। तो कोहाँ भैयस गही अम्म ओना तुक्किया, हाँ। तो आस बच्चस, एरके चुंदा, एन अम्म ओना कालगदन। हाँ। तो आस चाड़म चाड़म केरकर अम्म ओना। तो आस छोटे भैयस गही जिया नू लालच लुभी कोरचका केरा। तो आस एन्ने ननर की ओन पस्ती चच्चस और आर उइचस चिच्चस। हाँ। तो फिर एड़पा केरकर, केरकर दुयो जन और छोटे भैयस गही नाड़ी गुट्ठी मंजर केच केच। हाँ। कर कर। हाँ। और अल्ला जनम लेचस, हाँ। लेचस। हाँ। आस गही कोहाँ भैया गही एड़पा नू। हाँ। तो फिर कुछ दिन मंजा बढ़िया ती बलिन खप्पा लगियस एड़पन। हाँ। अल्ला। ला केच केच केचस केरा, टपकेस केरा। हाँ। और फिर आसिन जुभी होअर के हेबड़ियस चिच्चस। हाँ। कुछ उल्ला मंजा, हाँ। आ डहरे ती काला लगियस। हाँ। एकसन काला लगियस, तो ओन्टे अल्ला कुक आसिन खखरा। खखरा तो आद ओन्द्रर की, हाँ। अब बेटांगो खल्लू गरचा चिच्चस। तो आद गही बेटांगो आ उल्ला ती मुरुख एकदम खंजा लगिया। तो पद्दा ता आलर गर एरा लगियर, तो ओन उल्ला बरचर खड़ा गे जोंख़र गर। चोरबा गे। तो आर चोरबा लगियर, तो आलर चोरारिन बअनर खलबरर। हाँ, खलबरर। और खलबर। आला कुक आर चोरबा लगियर खलबरर। तो आला कुक बाचा की, एन एंग भैयस गही ओन पस्ती खेतन बरचर बाचकन। हाँ। तो नीम इन्दा बग्गे भेटांग, ई हाल मंजा केरा कही। हाँ, ई हाल मंजा केरा गणपति चोर बाचकन तो। हाँ। अरा नीन इन्दा बग्गे भेटांगो चोर बोय तो निंगन एन्दरा हाल मन। बरकी आर मेंजकर आ कत्थन और एकदम मुरुख भोंगा लगिया। हाँ। उल्ला तिम भेटांगो खलनु एन्दरा गड़ना। आई उल्ला ती भेटांगो खलनु होरमर आला कुक्क गड़नर। आला कुक्क मा ख़क्खरी तो गगरी गुट्ठी। गगरी गुट्ठी, जैसे आदमी गरी कुक्क गुट्ठी गड़दन चिरर। हाँ। बैल गही हड्डी उड्डी। कुक्क गुट्ठी, हाँ तो, खतम मंजा केरा इन्ना गे। जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। हाँ तो, डांस गुट्ठी मनो कालो। मला तर मा मनो।